नमस्कार। आजकल वॉशिंग मशीन और वाशिंगटन मशीन के चर्चा बड़ा जोरों पर बा। वाशिंगटन मशीन जल संधि में फंसल बिया और वॉशिंग मशीन दल संधि पर अपन काम सफलतापूर्वक कर रहल बिया। एगो नेताजी दल बदल के संदर्भ में अपन विचार व्यक्त करत रहे। खेल कूद के मंत्री हई कूदनी दोसरा दल में, एह पोखरा चाहे ओह पोखरा जल के मछरी जल में। हम दल बदलनी लेकिन कोनो गुनाह नहीं है। देशे में बानी, राजनीतिये में बानी, कहीं बाहर नहीं गईल। खेल कूद के मंत्री हई कूदनी दोसरा दल में, एह पोखरा चाहे ओह पोखरा जल के मछरी जल में। घिउआ के नियो गिरी उतर रही लेकिन दाल में, 5 गोटिया भा गसल दाना कुल्ही गिनाई बाल में। घिउआ गिरी के नियो लेकिन रही उतर दाल में, 5 गोटिया भा गसल दाना कुल्ही गिनाई बाल में। चटनी तो चटनी कहाई सील कुट चाहे खल में। चटनी तो चटनी कहाई सील कुट चाहे खल में। एह पोखरा चाहे ओह पोखरा जल के मछरी जल में। काशी काबा सब एक ही ह झूठे फैलल झाम। नदिया एक घाट बहुतेरे घट घट व्यापे राम। काशी काबा सब एक ही ह झूठे फैलल झाम। नदिया एक घाट बहुतेरे घट घट व्यापे राम। संविधान के सत्ता सब में सब दल एक ही बल में। सब दल संविधान से ही शक्ति प्राप्त करेले। तो संविधान के सत्ता सब में सब दल एक ही बल में। एह पोखरा चाहे ओह पोखरा जल के मछरी जल में। दल औरी दल मिल बनल बा एगो निर्मल दलदल। दलदल में बा कमल फुलाइल ऊ मचावे हलचल। दल औरी दल मिल बनल बा एगो निर्मल दलदल। दलदल में बा कमल फुलाइल ऊ मचावे हलचल। सब बेहाया फूल बदलले आपन रूप कमल में। सब बेहाया फूल बदलले आपन रूप कमल में। एह पोखरा चाहे ओह पोखरा जल के मछरी जल में। खेल कूद के मंत्री हई कूदनी दोसरा दल में। एह पोखरा चाहे ओह पोखरा जल के मछरी जल में। जय हिंद।